और कैप्टन साहब तो पहले हल्के में बैठे हैं, तो कदे भी नहीं हारने दे। अच्छा। इतने सार्वजनिक काम कैप्टन साहब ने करे, कोई नहीं कर सकता। अगर जस्सी खुदा न खास्ता जीत गया नी, तो भी नहीं कर सकता। अच्छा। हाँ। टोटा में मरया करते जी, अर पाणी कोनी था, खाज लाग गी थी घणखरे गाम में, भाखड़ा में तो पाणी आ रहा स्पेशल। अब वोट देणा जरूरी जी, कैप्टन काम कर रखे। काम कर रखे। कैप्टन साहब का लड़का मैदान में कूद चुका है। बिल्कुल लोगां के पांव पकड़ के उनको दिलासा दिवा के भाई हम काम करांगे, सब कुछ क्लियर। सरिया कोनी, कदे भी नहीं सरिया था, यो तो हल्के के सरिया था। कैप्टन साहब के के सरिया, हल्के के काम रुकणे थे। कैप्टन साहब का कोई सरिया नहीं, ना इतने काम किसे पे बने ना। और जीत का महत्व जाता है तो कैप्टन के लड़के को जाता, जिसने इलेक्शन को आगे खड़ा कर। एक तरफा जीतेगा जी कैप्टन। कैप्टन जीतेगा? हाँ जी। क्यों जीतेगा कैप्टन? काम करवा रखे जी उसने, आप उचाना रोड पर जाओगे नी, जितनी आपने बिल्डिंग दिखेगी, सब कैप्टन ने करवा रखे हैं। अच्छा, तो काम इतने जबरदस्त करवा रखे, तो वो तो पहले ही करवा रखे थे, फिर पिछले चुनाव में क्यों हारा? पिछले में तो जी आज जनता है भी इसकी आंख बंद हो रही है। अब की बार खुल गई कि अब की बार फिर से बंद है? खुल रही है जी, जब इकट्ठे हो रहे हैं सारे। अच्छा। हाँ। म्हारे हल्का में सबसे ज्यादा काम कैप्टन बरगा कोई कराणिया आदमी नहीं है। अच्छा। हाँ। तो जस्सी भी दावा करता है, उमेद लोहान भी दावा करते हैं। ये झूठे दावे। कैप्टन बरगा कोई आदमी नहीं मिलेगा। अच्छा। नानूंद हल्के में। नमस्कार, मैं हूं अंकिता सिंह और आप देख रहे हैं सिटी बिग न्यूज। भाई, इस वक्त हूं नारनौंद हलके के खेड़ी लोचब के अंदर और फिलहाल ये यहाँ के लोग हैं, स्थानीय लोग मेरे साथ बैठे हुए हैं। इनसे पूछेंगे, जानेंगे कि नारनौंद का माहौल क्या है। जो तीन प्रत्याशी यहाँ पर फिलहाल हैं, भारतीय जनता पार्टी के कहें या फिर कांग्रेस के कहें या इनेलो के, जो मुख्य तौर पर बड़े जोरदार तरीके से चुनाव लड़ रहे हैं, कौन सा प्रत्याशी फिलहाल किस स्थिति के अंदर खड़ा हुआ है, कौन मजबूत इन्हें लगता है या किस प्रत्याशी की क्या खासियत यहाँ के लोगों को पसंद है या क्या नाराजगियां किसी से हैं, सारे ये सवाल पूछेंगे इन्हीं लोगों से, बातचीत करते हैं। चलिए, और शुरुआत आपसे करती हूँ, क्या कुछ माहौल फिलहाल नारनौंद का लग रहा है? फिलहाल जी, जिस टाइम टिकट बांटी थी, टिकट वितरण होया था कांग्रेस का, जस्सी ने टिकट मिली जब, तो उस तै आज के दिन में के है, जो ग्राफ है बीजेपी का, डे बाय डे अप जान लग रहा है। तो मतलब जस्सी को टिकट मिली थी, उस दिन जस्सी का ग्राफ ज्यादा था? हाँ, उस दिन लगभग 60-40 था। 60, मतलब हाँ, आप लोग पीछे थे। तो अब क्या हो गया कि मतलब वो जस्सी जो है पीछे जाता जा रहा है या कैप्टन आगे जाते जा रहे हैं? एक तो जी बीच में जो उसी की रैली में जो एक थोड़ा सा बयान आ गया था, जो कुमारी सैलजा बहन, उसके बारे में आया था, जो कांग्रेस की लीडर है, उनके बारे में कुछ आया, तो उनके जो मतलब वर्कर थे, वो भी थोड़े से नाराज हुए हैं। उनकी कल एक वीडियो भी पोस्ट करी है कि मतलब जो भी हल्के में जाए ना, उनकी थोड़ा सा जो अपनी और के जो उनके वोट हैं, उनकी वोट डलाऊंगे। डॉक्टर अजय चौधरी का भी पूरा रोल है उसमें। हाँ, हाँ। उनकी भी थोड़ा सा मतलब लीडिंग रोल रखा है। पहले उनके टिकट के दावेदार थे पक्के, टिकट जितनी लंबी खींची, हाँ। सब तै लास्ट में टिकट दे ही लगे। तो जितनी ज्यादा लंबी खींची, उतनी ज्यादा उनका मतलब फील भी आ कि वोट कटे भी हैं, ठीक है। उनका ही वोट कटेंगे। डॉक्टर उमेद लोहान, मतलब जो उमेद लोहान है, उनका ही फर्क पड़ेगा पूरा का पूरा। तो मतलब सारे फैक्टर ये बीच में रहेंगे। हाँ, अच्छा, सारे फैक्टर। एक सवाल यो भी कि भाई युवा और युवा के तौर पे एक सवाल यो भी कि नारनौंद के अंदर फिलहाल जो युवा जिस तरीके से चुनाव प्रचार के अंदर एनरोलमेंट लेने लग रहे हैं, उन पर काफी सवाल उठने लग रहे हैं, तो उसने लेके क्या कहना? युवा जो स्टडी रिलेटेड युवा है, जिनकी जॉब है ना, अपना पढ़ के चाहिए या मतलब अपनी मेहनत जॉब चाहिए ना, वो प्रॉपर अब भी चाहेंगे कि बीजेपी सरकार रूल करे। अच्छा। सो 2014 में बीजेपी आई थी, उसके बाद तो लगातार नौकरियां मिलने लग रही हैं। उसके बाद तो देख लो आप, कितनी भर्तियां हुई हैं अपने आसपास भी, आड़े गांव खेड़ी में भी, कापड़ों में भी, आसपास जितने गांव में सब जगह पढ़ के बड़ा नौकरी लग गए हैं, बिना खर्चे बिना पर्चे सच में लग गए हैं, अपने आसपास के भी लग गए हैं। तो अगर कांग्रेस आवे है तो एक तो क्षेत्रवाद बहुत ज़्यादा है। जो रोहतक साइड के, सोनीपत साइड के हैं, मोस्टली वे बच्चे लागेंगे, अपने हिसार के, भिवानी के, हमारे साइड के बहुत कम लागेंगे। अच्छा। लिस्ट में नाम भी नी टोया पाओ उनका। एक बार लिस्ट में देखा जो डिटेल आवे, जो एड्रेस डिटेल आवे उसमें, अगर हिसार एंट्री करें ना पे लगभग 4000 प्लस बच्चे ग्रुप डी में थे, अकेले हिसार तै। हाँ। लेकिन पहले क्या करता, पहले रोहतक तै, सोनीपत तै, बस इस साइड के बच्चे ले करते, मतलब बीजेपी ने क्षेत्रवाद बिल्कुल खत्म करे है। अच्छा। तो मेन रोल है बीजेपी का। ठीक है। हाँ जी, क्या कुछ माहौल लग रहा है अब की बार? एक तरफा जीतेगा जी कैप्टन। कैप्टन जीतेगा? हाँ जी। क्यों जीतेगा कैप्टन? काम करवा रखे जी उसने, आप उचाना रोड पर जाओगे नी, हाँ। जितनी आपने बिल्डिंग दिखेगी, सब कैप्टन ने करवा रखे है। अच्छा, हाँ। तो काम इतने जबरदस्त करवा रखे, तो वो तो पहले ही करवा रखे थे, फिर पिछले चुनाव में क्यों हरा दिया? पिछले में तो जी आज जनता है भी इसकी आंख बंद हो रही है। और 5 साल पहले खराब हो गए, पाँच ही और करना चाह रहे हुए। अच्छा। हाँ जी। तो मतलब वो काम दिखा नहीं था, आंख बंद हो गई थी। आंख बंद। अब की बार खुल गई कि अब की बार फिर से बंद है? खुल रही है जी, जब इकट्ठे हो रहे हैं सारे। अच्छा। हाँ। हाँ जी, क्या कुछ माहौल लग रहा है? कैप्टन साहब का जी। क्यों लग रहा है? काम बोल रहे जी, काम बहुत ज्यादा कर रखे हैं। अच्छा। गिणा नहीं सकते, इतना काम कर रखे जी। म्हारे तो पीने का पानी रे, कॉलेज वाले जी, बहुत कुछ कर दिया, रोड राड जी, गांव में ये पानी की निकासी वाला जी, बहुत ज्यादा काम कर रखे, नौकरी नाकरी वाले बहुत घणे जी। ठीक है। गिणाना में भी इतने कर रखे जी। इतने कर रखे हैं, मैं गांव गिनती में नहीं आ रहे। बिल्कुल करा रखे हैं जी। कैप्टन साहब ने जितने काम करा रखे हैं, जितने तो आनन के आंट कोन, जितने लोग देवैं तो जी। नीति हों तो बहुत ज्यादा काम करा रखे हैं। काम के वोट मिलेंगे जी। काम के वोट मिलेंगे। काम के मिलेंगे। तो मतलब ये माहौल ये कैप्टन के पक्ष में है या कांग्रेस के विपक्ष में है? मतलब है क्या इसका? ये कैप्टन साहब बढ़िया है जी, उस हिसाब तै माहौल बन रहा है। कैप्टन की वजह से, उनकी छवि की वजह से। हाँ, उसकी छवि बहुत बढ़िया है जी। हाँ जी, ठीक है। हाँ जी, युवा हो, क्या कुछ माहौल फिलहाल हल्के के अंदर लग रहा है? आपां तो जस्सी गेल्यां हां जी। जस्सी के साथ हो? हाँ जी। कारण क्या है, जस्सी को क्यों सपोर्ट कर रहे हो? बस युवा के साथ। युवा है इसलिए। तो कुछ खासियत, कुछ पसंद उनके मुकाबले में भी होगा, और कैप्टन क्यों नापसंद है, ये सवाल भी। बस ऊं है जी। बस जस्सी के साथ हो? हाँ जी। चलो, वैसे अभी अपने गांव में जो ये, इस गांव में किसकी जीत मान रहे हो? जस्सी की जी। जस्सी की जीत है। हाँ जी, किसकी जीत मान रहे हो? हाँ जी, कैप्टन साहब की जीत है जी। लो, इधर ये जस्सी को, आप कैप्टन को। नहीं जी, इनका जस्सी है, जस्सी को जितावांगे, हमारा तो कैप्टन है, कैप्टन को जितावांगे। अच्छा। हाँ जी। तो कैप्टन साहब क्यों जीत रहे हैं, कारण क्या है, क्यों पसंद कर रहे हो उनको? काम करवा रखे हैं जी, बढ़िया पार्टी से हैं, हर चीज आगे हैं, हर चीज में। अच्छा। हाँ जी। तो ये जो काम करवाए थे, काम तो मैं ये सारे ये जितने भी बोल रहे, बोला जी काम करवाए थे, काम तो 2014 से 19 के बीच में करवाए थे, फिर 2019 का चुनाव क्यों हरवा दिया फिर जनता ने? नहीं जी, देखो, कुछ उनकी भी कमी थी, जो बीच वाले बंदे थे, कुछ उनकी कमी होगी। हाँ। और कुछ जनता ने भी नापसंद कर दिया था उनको। अच्छा, अच्छा। हाँ। तो अब की बार वो जो कमियां उनकी वजह से आप बताने लग रहे हो, उनमें कुछ कमियां थी, वो निकल गई क्या अब की बार? बिल्कुल निकल गई जी, सारी निकल गई और बहुत सारी खूबियां भी आई हैं। अच्छा। हाँ जी। एक आधी गिणवा दो, कौन सी कौन सी कमी निकली है? नहीं, जैसे आदमी से मिलने की। हाँ। अच्छा, जैसे कहीं भी जाते हैं तो बहुत नरमाई से पेश आते हैं। और कहीं भी कोई भी प्रोग्राम हो, बहुत अच्छे से, बहुत खुश होके आते हैं। अच्छा। हाँ जी। हाँ जी साहब, ये जो बता रहे हैं, जो कमियां दूर हुई हैं, जो खूबियां आई हैं, ये सच में ही आई है या सिर्फ अफवाह ही है? नहीं जी, ये बहुत सही बात है। ये खूबियां थी, जो थोड़ी दिक्कत में चल रहे थे लोग, परेशान थे, उस वजह से। कैप्टन साहब अभी सबको मनाने में लग रहे हैं, मन भी रहे हैं। कैप्टन साहब जीतेंगे। हमारे हल्का में सबसे ज्यादा काम कैप्टन बरगा कोई कराणिया आदमी नहीं है। अच्छा। हाँ। तो जस्सी भी दावा करता है, उम्मेद लोहान भी दावा करते हैं। ये झूठे दावे, कैप्टन बरगा कोई आदमी नहीं मिलेगा। अच्छा। नारनौंद हल्के में हम सब 2009 से जुड़े हुए हैं कैप्टन के साथ। हमारे खेड़ी लोचब में इतने काम करा रखे बेगन के, बहुत ज्यादा। टोटा में मरया करदे जी, अर पाणी कोन था, खाज लाग गई थी घणखरे गाम में। भाखड़ा में तो पाणी आ रहा स्पेशल। अब वोट देना जरूरी जी कैप्टन को, काम कर रखे। काम कर रखे। काम। हाँ जी, क्या माहौल है? माहौल तो बढ़िया है जी। वो अब तो वो सवाल फिर से वही है, वो सरिया जो था वो लिकड़ गया कि नहीं लिकड़ा, कि वो रह गया अभी भी? बाकी ये कसर निकाल दी पिछली बार। एक तरफ तो देखो तो जी, जस्सी भी ले ले आप, नू नी कह सकते जस्सी इस टाइप का बंदा है। हाँ। कैप्टन साहब भी ठीक है जी। वो देखो तो ले ले, जस्सी ने आज तक युवाओं के बारे में ले ले और किसी के बारे में ये नहीं सोची भाई किसके लिए क्या करवाना है, हल्के के लिए आपने विजन नहीं है आपके हाँ, पास में। हाँ। अच्छा। ले ले कैप्टन साहब ने आगे की ले ले बहुत सारी तैयारियां कर रखी हैं। ले ले कहीं उद्योग लगाना हो या फिर और कुछ भी ले ले महिला के लिए रोजगार देना हो, ले ले वो देखे तो कैप्टन साहब ने उनकी सोच बढ़िया है। और जस्सी ने अब तक ले ले को ऐसा कोई नारनौंद के लिए स्पेशली ये नहीं आया है, मैं युवाओं के लिए करूँगा, महिलाओं के लिए ये। तो अगर जस्सी कोई बढ़िया विजन लेके आता है तो उसके विजन को सुन के उसकी तरफ भी वोट देने का विचार करोगे? ये बात है जी, जस्सी तो ले ले कुछ ले ले बढ़िया करे नी। हाँ। मैं जस्सी के ये मैं इस महिलाओं के लिए करूँ हूँ, हाँ, हाँ। युवाओं के लिए करूँ हूँ, तो उस तरफ ले ले इफेक्ट का फर्क पड़ा है जी। फर्क पड़ेगा। हाँ, बिल्कुल। तो मतलब फिर उधर जाने की सोची जा सकती है? हाँ जी, बिल्कुल जी। अच्छा, चलिए जी। हाँ जी साहब, क्या कुछ माहौल है? बढ़िया माहौल है जी, कैप्टन साहब। आपने तो माहौल हाथ में पहन रखे हैं। हाँ, बिल्कुल पहन रखे हैं। अच्छा, ये बताओ, बोलते हैं जी कैप्टन के। काम बोलते हैं? हाँ, बिल्कुल काम बोलते हैं। क्या मतलब, काम तो खूब करवाए हैं, लेकिन फिर पिछली बार हार क्यों गए? मेरे अब तक समझ में नहीं आया, तीन बार पूछ लिया, फिर पूछ लिया सवाल। हाँ, बस यही पर्सनल काम नहीं हो पाए अपने। तो अब की बार उम्मीद है भाई पर्सनल काम करवा देंगे? पर्सनल के सामाजिक कार्य देखो ना जी, पर्सनल खातर तो जुड़ा है जनता। हाँ, हाँ। हाँ, तो पर्सनल काम तो करवाने का हक भी नहीं होता। जो सच्चाई के सामाजिक कार्य है नी, वो करवाए, जो सबके लिए काम आ सके, सबका जनता के सोचा कि भाई तेरा पर्सनल काम बना, तेरा बच्चा लग गया, स्पेशल जान पहचान अब करके। नारनौंद की जनता को ये समझ में आई कि नहीं आई कि भाई सामाजिक काम जरूरी है पर्सनल से? हाँ, बिल्कुल आ रही है। अच्छा, हाँ जी। बहुत बढ़िया काम करे कैप्टन साहब ने। आप पूछो 2000 फलाना में क्यों हारे, हम बतावांगे क्यों हारे। बताओ जी, क्यों हारे? काम तो खूब, इब से सारा ने राग गा दिया जी, काम करवाए थे, काम करवाए थे, काम तो पहले के करवा रखे थे, क्यों हरा दिए फिर पिछली बार, जिद के काम कोनी हो रहे थे? कैप्टन साहब ने इतने ज्यादा काम करे, हारण की कोई वजह नहीं थी। हारण की वजह रही उसके पास 11 महकमे थे और चंडीगढ़ जा बैठा, उसका भतीजा ले बैठा हल्के ने। अच्छा। पब्लिक डीलिंग ही बिल्कुल नहीं कर पाया, अपना अपना बोबा भरया। कैप्टन साहब इतने काम कोई नहीं कर सकता। 60-40 का मुकाबला था जस्सी का और कैप्टन साहब का, जिस टाइम टिकट मिली। 60 में कौन था? 60 में जस्सी था, 40 में कैप्टन साहब था। अच्छा, जस्सी आगे था। हाँ, फिर ये आप वाली बात होगी भाई, सरिया लिकड़्या कि नहीं लिकड़्या? कैप्टन का भतीजे ने कोई काम नहीं करया, ना पब्लिक डीलिंग करी, सरिया रह गया मैं। ईब कैप्टन साहब का लड़का मैदान में कूद चुका है। सात्विक। बिल्कुल, लोगां के पांव पकड़ के उनको दिलासा दिवाए के भाई हम काम करांगे, सब कुछ क्लियर। सरिया कोनी, कदे भी नहीं सरिया था, यो तो हल्का के सरिया था। कैप्टन साहब के के सरिया, हल्का के काम रुकने थे। कैप्टन साहब का कोई सरिया नहीं, ना इतने काम किसे पे बने ना। और जीत का महत्व जाता है तो कैप्टन के लड़के को जाता, जिसने इलेक्शन को आगे खड़ा कर दिया। अच्छा, मतलब पर ये कैप्टन से ज्यादा कैप्टन के लड़के ने चुनाव आगे खींच रखे हैं। हाँ, हाँ, कैप्टन साहब तो पहले तो आए नहीं, उनका भतीजा बिठा दिया, भतीजा ने पब्लिक डीलिंग करी है नहीं। अच्छा। ये तो खुद कैप्टन साहब का लड़का आया है, युवाओं से, सब बुड्ढों से मिलके अपना परिचय दे रहा और बता रहा ऐसे ऐसे हमारे चाचा जी, हमारे बड़े भाई ले बैठे इलेक्शन में। और कैप्टन साहब तो पहले हल्का में बैठे हैं, तो कदे भी नहीं हारने थे। अच्छा। इतने सार्वजनिक काम कैप्टन साहब ने करे, कोई नहीं कर सकता। अगर जस्सी खुदा ने खास्ता जीत गया नहीं, तो भी नहीं कर सकता। अच्छा। हाँ। तो टक्कर वैसे कितनी की मान रहे हो अबकी बार हल्के में? हाँ, मैं टक्कर नहीं मान रहा, मैं तो 25,000 प्लस जीत मान रहा कैप्टन साहब की। इतना आगे मान रहे हो खुद? हाँ, हाँ, बिल्कुल आगे, आने वाला समय आपको दिखाई देंगे। चलो जी। हाँ जी साहब, क्या कुछ माहौल लग रहा है अबकी बार? आप तो जस्सी गेल है जी। जस्सी गेल है? हाँ जी। तो जस्सी को क्यों सपोर्ट कर रहे हो और क्या लगता है कि जस्सी जीतेंगे क्यों? बढ़िया लड़का है। हाँ? युवा है। हाँ, हाँ। बढ़िया है। काम, मौका मिलेगा तो काम कराएगा। अच्छा। तो इब लग तो जी मौका ही नहीं मिला है। तो मौका मिला जो ये आगे काम करवाओगा में, साजले काम है या और सारे काम है, वो करवाएगा। अच्छा, विजन है भाई, आके थमने कदे न्यू बताओ भाई, मन्ने अगर मौका मिला तो मैं यो करवा दूंगा, वो करवा दूंगा, कदे भाई आके बताओ भी है। कहा जी, सारा काम है जो भी कहा अपना सार्वजनिक काम है जो भी सारे करवाओगा। अच्छा। हाँ, कही है बात। तो अच्छा, उसके अलावा चलो ये बात भी ठीक है कि ये है, कैप्टन साहब ने जो काम करवाए वो पसंद नहीं आए थे क्या? नहीं, काम ठीक करवाए थे जी कैप्टन साहब ने। मैं न्यू नहीं कहता जी नहीं करवाए, काम बहुत करवाए रखे। बाकी बात एक और है, मेन मुद्दा जी, ये कैप्टन का काम करवा रखे है। ये यहाँ पर सारी जितनी भी है, मतलब, बनी है, पंचायत की जगह दी है पंचायत को, इस करके काम बने हैं। जे अगर जगह नहीं होती नहीं पंचायत की, तो इतनी सरकार मोल जमीन लेकर नहीं करवा सकती थी इतना काम। ठीक है। एक ही दो काम निकल रहे। ठीक है। ये बाकी जो यहाँ पंचायत की जगह थी, उस करके ये काम ज्यादा निकल गए। यानी कि अबकी बार जस्सी को जितवाओगे आप अपने हिसाब से? जस्सी के साथ। चलो जी, बहुत खूब। तो भाई, ये फिलहाल आपको बता दूं कि नारनौंद हलके के ये लोग हैं और इनसे माहौल फिलहाल मैंने जाना है, किसके पक्ष में है, किसके एंटी है, क्या कुछ उठापटक नारनौंद के अंदर फिलहाल चल रही है, वो हमने जानी। और कुछ ये, अच्छा, दो पीछे रह गए थे क्या? हाँ, किसको सपोर्ट करोगे आप? जस्सी ने। जस्सी को क्यों करोगे? जस्सी को कारण क्या है जस्सी सपोर्ट करोगे? कैप्टन ने तो लठ मरवाए थे किसान आंदोलन में भी। अच्छा। कैप्टन बैंगन दाना है। किमें जस्सी ने एक तरफा बनावा है। जस्सी ने एक तरफा बनाओगे। अच्छा। हाँ जी। टक्कर में कोनी मारा, मैं तो कोई कोना टक्कर में। कोई नहीं है टक्कर में, ठीक है। हाँ जी, किसको जितवाओगे? कैप्टन साहब को जी। आगे आओ थोड़ा सा। हाँ। कैप्टन ने जी। कैप्टन को जितवाओगे? क्यों जितवाओगे कैप्टन को? काम करवा रखे जी, खेड़ी चौपटा में जी, अच्छा, काम जी। तो ये आपके सामने ही है, कौन जी? जस्सी ने जितवाए हैं, जस्सी ने। इनका कुणबा तो जीत गया। अच्छा। जीत गया। मतलब, आप अपना कुणबा जस्सी ने जिता दोगे? जमा एक तरफा है। चलो। इनका कुणबा कितना कूदेगा, देखेंगे। अच्छा, चलो, एक तरफा, ठीक है भाई, अपनी अपनी राय है, अपना राय रखने का अधिकार सबने है। किसानों का बुरा कौन करे? किसानों का बुरा करे नहीं बीजेपी ने। अच्छा। जब पहला है नहीं, कदे भी है नहीं, जो पेंशन स्टार्ट करी नहीं, पेंशन जो बूढ़ा पेंशन थी, अपना बुढ़ापा पेंशन है, वो देवीलाल के टाइम में स्टार्ट शुरू हुई थी नहीं, 100 रुपये स्टार्ट हुई थी, आज वह 3000 जा रही है लगभग, और भी आगे बढ़ानी सोच रहे हैं। मोदी और ने, बीजेपी और ने 2000 रुपये शुरू करे है इनका, जो किसानों का देने का शुरू करे है, जो अलग-अलग रोज की रोज बढ़ने लग रहा है, मतलब हर बार, हर साल बढ़ने लग रहा है। तो अभी एक शुरुआत हुई है बढ़िया। और पहले चेक आते 9 रुपया के, 8 रुपया के मुआवजा जो आ करता। ये भाई सबने पूछ लो, सबके खाते में आए हैं, 9-9 हजार रुपये किल्ला, 10,000 रुपये किल्ला, 15,000 रुपये किल्ला। अच्छा। और फसल खराब होने तक पहला जो सैनी ने डाली लास्ट टाइम, फसल खराब होने तक पहला मिल गया मुआवजा। किसाना का नुकसान कितना है? रेट देख लो, रेट 7100 प्लस जा री है कपास भी, सरसम है, जीरी है, सबके रेट बढ़िया है। अच्छा। किसानों का बुरा कितना है? चलो। एजेंडा बना रखा खामखाई का की। चलो, ठीक है। तो भाई, ये तस्वीरें यहीं तक, आगे भी सिलसिला लगातार इसी तरीके से जारी रहेगा। हर हलके के अंदर जाएंगे, लोगों से बातचीत करेंगे, उनके मन के अंदर क्या कुछ सियासी उठापटक को लेकर के ख्याल है, वो सब आपको दिखाएंगे। देखते रहिए सिटी बिग न्यूज़। नमस्कार।